ए सखी जंतर बोला मुआ घर रहते तो का कर कि पिया घरवा रहिते तो अरे जवन जवन कही ते तो अरे तवने तवने करती तई यरियाए बाला कल की सखी आपन दुख के करा ले कहीं हो एगो पंकज बाबू बानी अध्यक्ष जी तो वहां के लगे जाता नहीं कहने के एगो काम करी तनी हमरा खातिर कुछ करी तो वहां का चैत में कहता नहीं कि पहले हसुआ का पेट धरबू तबे कुछ कह तरीका कि गेहूं के काटनी आया अरे सतुआ चटनिया अरे ऊपर से आम के चार ए बल इंद्रजीत भी आशीर्वाद देनी राजा बन के राजा कहल कि सखी जान तो रुपया घर रहते तो क्या करती जब घर में बैठल ताने नु आ घर के पिछुआरी बसवारी में कोयलर बोलती है तो बुझाता कि करेजा में केहू गोली का भैया जाओ ना मेहरारू के मरद बाहर होके आ कोयलर बोली तब मेहरारू कर फेरी कहे के केने गइले हमरू आज नमौगी के मारदा घरे नहीं खे बाहर बा जब कोयलर बोली तब मौगी कहे के नाती तू ओनिए जइतो मुंह कहा तरीका कि घानी बसावरिया में अरे कोयलरिया जब कुहू के तो गीतियो लागेला जैसे अरे गोरिया ए बाला एगो चैत के गीत बा ऐसा ही बिरही औरत दिया बिलखत दिया तरसत दिया छछनत दिया आ कोहत दिया एगो रीड बढ़े मास्टर राजा जी साल भर में 12 गो महीना होला 11 गो महीना हम काट लेता नहीं लेकिन एगो खाली चैतवे के नहीं बहुत तरीका आरे काटिले 30 साल भर के दिनवा बोलो बार बार हम अरुण बाबा मुन्ना जी के समझाइला कोनो नया नहीं खेनु गावे के हर महीना में 10 दिन गाइल कहले के मुन्ना जी देखो हम लयबाजी करे वाला हई हम गरबाजी करे वाला बा अब त नचनिया लेके लगले है झाल लेके साफ दौरे बुझाता कि नचनिया से बेसी हे लौंडई करे खैर कोई बात ना इनका नचनिया के तबियत तो खराब हो जाए नु अब 2 घंटा के इनको के ले सकता कोनो टेंशन नहीं का तरीका आरे काटिले 30 साल भर के दिनवा बोलो ए राजा जी तो कटला न चोहित के महीनावा हो काटिले 30 साल भर के दिनवा
आदरणीय हमरा अरुण बाबा आशीर्वाद देनी बाकी ये पंकज भैया बाकी रौरा हमार गाना खराब करत साच अगर मन से पूछलू हमरा गाँव में केहू नचनिया के 200 रुपया दे देवे हमरा की ओर ना ताके तो बुझाल के हमरा गाना के गाड़ी मारा गो चल कोनो बात नहीं के भगवान के मन ले रखे देवेंद्र भैया भाई से बेसी भौजाई से प्रेम ना करे के नेपाल वाला कमो ही जा होई का बुझाते नहीं के अरुण बाबा एगो बात पूछले के बिट्टू बाबा नेपाल गई रानी हमनी होला तनी कम होला छोटी छोटी अरे बाप रे बाप बाबा हमर पुरानिका गुंडा न होई का भैया मौगी कहती तनी मुर्गी लागी देखी तनी सोनाली के कला पहले प्लेन मुर्गी आ तब ओइ जे मारे ओइ जे पंकज भैया के लगे मरी ना ओइ जे मारे ओइ जे मारे कि हमर घर ए जे मरी पहले प्लेन आ तब चक्रधार मौगी कहती है जबाना के भार से इ नचनिया हो आ लदनिया हो इ नचनिया हो आ लदनिया हो इ महिला ही हो उ बहिला ही हो इ नारी ही हो उ पारी ही हो इ खाई नु तो 9 महीना के बाद कुछ दी और सांझ के खाइए भोरे फिर जाके बाथरूम में धो दी ये सब्जी मंडी हिया वो घमंडी हिया अच्छा घमंडी हिया सोना गाछी के तो तारे कलकत्ता वाला ए बाबूआ कलकत्ता वाला चैता तारा सकान बा अरे सोना गाछी में जाके गौ नहीं गा के यही तरह चलिए नहीं सकरा के छोटहन बाज बुझत रखा हमर लगन भाई तो छुबो ना कइले छुए चक्रधार मुड़ के मरी है चक्रधार सोनाली जबाना के भार से जबाना के भार से उलार भइली सारी कहतरनु के बाबा के ए बबुआ मुन्ना जी आवाज ना करे के कितना जना निमन आवाज लेके घरे बैठल बड़े हो बाजार में कलाकार के व्यवहार में चला पंकज भैया सही बात है हां तो ब्यास के कमी थोड़े बा 1 करोड़ ब्यास बड़े तो वो लोग बिट्टू बाबा के यही महीना में बेलहरी गांव में 4 बार गोले बनी का है ये हमार व्यवहार नु हो कि हमरा से बोलहन के गौनी हारे नहीं हमरा से सुंदर गायक बड़े बाकी व्यवहार बा तो सब अब व्यवहार नहीं तो कुछ नहीं अच्छा आई पंकज भैया काहे बैठल बा व्यवहार खातिर हां जी हमने से बड़े गायक लोग बा तने देखी तो कहले नु देखो त मुन्ना जी तनी हेमे ढुकी ह तो जो बना के भार से उलार भइली सारी पापी पुरवैया बजावे लिखे मारी पापी पुरवैया बजावे लिखे मारी ए रुपेश भैया याद पड़ गइल का हम बहुत चीज देखलो पर याद पड़ेला आरे चुवता ते चोलिया आरे पसीनावा बलमुजी गीत माने का गीत गावो तो बुझाए कि गीत होता ओकरा ढूके के चाहे भीतर सही बात आ तो चिल्लाता नहीं ढेरे आ बुझाए कि ना ई झूठो के लौंडा जे खफे करे तो तब ठीक ना धड़िया भगवला से होई आरे चुवता टपटा आरे पसीनावा बलमुजी चुवता टपटा पसीनावा बलमुजी बदला ना चाहिए दीनावा
अंतिम करी के भाव देवेंद्र भैया आ तब चैता में चले जाए अंतिम करीबा आ तब लगले चैत मेहरारू कहतारी अब तनी मुड़की लागी चक्रधार होई लेकिन ढोलक से ना तबला से कुछ क्लासिकल बाज दिखाई है काहे कि जे ढोलक बजाओ तारे हमरा विजेंद्र बाबा के ठेकई हमें 8 साल बजौले बड़े विजेंद्र बाबा में तो पंकज भैया तनी हमरा डांसर के कला देखी चक्रधार मुड़की मरी है तनी तबला से कुछ क्लासिकल बाज लगन भाई दिखाओ मौगी कहती है कबल संभाली राखी अब कहू ठेकैता झूठा ही हमरा के गरियावे लागत रे काजी का तो हमर झाल पाहुन पाहुन करता आ तहार ढोलक जीजा जीजा करता ए तारा बहनी का मास्टरी में नौकरी लगाई देख ले बाबा हे इहो बाबू बड़ा लायदार हवे का करे ले बाबा खिसिया जाए है नु अगर खिसिया जाए है केहू के जाके लगल है अच्छा ई वाली ट्यून के में रहो मौगी कहती है कबल संभारी राखी भरवा के अंदर कबल संभारी राखी भरवा के अंदर कबल संभारी राखी घरवा के अंदर जाने कहिया घरे यहाँ बाबा हो विजेंद्र जाने कहिया घरे यहाँ बाबा विजेंद्र कहले पंकज भाई के भैया हमरा जोरे बेईमानी करतनी ना मुन्ना जी तू गलती सोचल हो तारा के कहीं पैसो दियाई तो हमें जब पैसों पर नहीं खियाई ऐसा प्रेम भाई लोग के ई फोन चल गइल बा तो हम फ्री में आइल बानी मुन्ना जी एंता को तारा तो कुछ पैसो तारा तो 2-4 गो झाटियो खा के मिल जाई वो नहीं के मिले बा हम बिल्कुल फ्री बानी हम प्रेम में बानी ना तोरी के रे हमनी के ना चाहिए तरलो के चाहिए का में से चाहिए तो कहियो लो 2-4 गो बेसी करवा दे ना पैसे खर्च चाहिए कहियो लो जरूरी है खाली ब्यास लोग ले ली लो तरी वही करे आरे रूप लागे हीरा मोती अब सोनवा बोल मुझे रूप लागे हीरा मोती अब सोनवा बोलो जा सद गल 3000 ही में रूप लागे हीरा मोती सोनवा बोलो मुझी बदला न चोहित के मन अब बुढ़ऊ लोग खाते चैता में